हम भोजपुरी गायक दीपक दीवाना रउआ सबके गोड़ छू के गोड़ लागतानी। ई कोरोना जैसन महामारी में हर कोई परेशान हो गइल बा। हर कोई बड़ बड़ सपना लेके कमाए गए रहल, बाकी कोरोना के चलते बड़ बड़ कंपनी बंद हो गए। तो हर कोई परेशानी से शहर छोड़ के अपन घर भागता, अपन गांव भागता। ई महामारी के चलते सबके अपन खर्चा चलाई मुश्किल हो गइल बा। घर के खर्चा ना चलता, तो वही परेशानी के हम अपने गीत के माध्यम से रउआ लोग के सामने रखत बानी। तो रउआ लोग सुनी और अपन आशीर्वाद प्यार दी। कोरोना के चलते अब रुकल बा कमाई, कोरोना के चलते अब रुकल बा कमाई। पैसा के बिना कैसे घरवा चलाई, कोरोना के चलते अब रुकल बा विपदा बढ़ल कछु आवे ना समाज में, का करी विधना मान बाटे उलझन में। विपदा बढ़ल कछु आवे ना समाज में, का करी विधना मान बाटे उलझन में। पेटवा के भूख हम कैसे मिटाई, पेटवा के भूख हम कैसे मिटाई। पैसा के बिना कैसे घरवा चलाई, कोरोना के चलते अब रुकल बा कमाई। पैसा के बिना कैसे घरवा चलाई। सपना लेके गइल सब बहरा, वायरस कोरोना के अब लागल बाटे पहरा। बड़ बड़ सपना लेके गइल सब बहरा, वायरस कोरोना के अब लागल बाटे पहरा। छोड़ी छोड़ी शहर सब कैले बाबा गाई, छोड़ी छोड़ी